जय। सच्चिदानंद घन गुरु रामराव भगवान की जय। महाउली ज्ञानेश्वर महाराज की जय। गुरुवर्य भाऊराव महाराज की जय। आणि एक बात प्यारे भाइयो, ये टेंट हा, ये जो साउंड सिस्टम छ। वा, वा, वा। हा? नंबर 1 छ। Sound system. वा, वा। दी तीन बारी वेगो। मिनार माई चार कार्यक्रम वेगे। पण sound system number 1। टकाटक। हा। टाळी वजार काबिल छ। छ, छ। हा? वजा एक वणा तू। म तो वजा ना कोर, मार मने मने टाळी वाजरी। हाव नी। हा, वजायेती बणे नी। हा, हा। पण मने मने टाळी वाज जाणो। वा, वा। करतानी प्यारे भाइयो, तोन हाक मारू सगुणा। गमेती वजा भिया, कोई मारे नी आपणेन। म्हणजे? हा, एक चोट लार मत पाडेस ना आगे मत पाडेस। म्हणजे? आता कोई मारे नी तोन। बिलकुल हिम्मत पकडन वजा थाळी। भिया। मार चुक जारो, हुपकसी हुक जारो मार। तू जर चुको, मार फुटो फुटो बच। हे फुटे। हा, हिमतेती वजा थाळी, कोईच काई करे नी। बाडी गोड रकाड बेले तार सरू। हा। उ बाडीगार्ड मस्त ताळे वजारोस। वा। हा। कोनी वोन? हा। इदे? हाव। ई हवल केना के कोन का, ई छंद छ। छंद। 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 ये छंदेर माई आनंद। वा। ये छंदेर माई आनंद। आनंद। वा, वा। ओन आनंद वाडगोस। वा, वा। वो आनंदेर भरेर माई। हनुज वजा। नंबर 1। फुलाबाई सुभाष राठोड, ए बापूर बेटी, आपणे बापून यमपुरी चुकाताणी अंबरपुरी माई जागा मळणू, एर हेतुती 51 रुपया सप्रेम भेट। हा। तरी धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। वा, वा, वा। करतानी? वा। काई केना के? हाव नी। ई छंद। छंद, छंद। वो छंदेर माई। हा वा। आनंद। वा, वा। आनंदेर भरेर माई थाळी। हाव नी। फरार छे। हाव नी। हा? काई नाही। तरी राईट लारो छे। वा, वा। करतानी? वा, वा। जगत गुरु सेवा भाया। हाव नी। हबल हमारा इंदल महाराज को। को, को। अरे धुड़ेर सीरा बणायो। बणायो, बणायो। भाटार नगारा वजायो। पानेर थाळी वजायो। हो जी। काकरी झांज वजायो। वाह। वो अतरा भलो कीधो। वही भजन बोलो, तम भी भजन बोल रहे तो। गौरी धुड़ेर तो गणपती बणान दिसाळो। आपणेती वेनी। हाव नी। आपणेती? वेनी। वेनी। कसेन आलडायन आयो तो बजे? कोई दी भजन आवच आपणेन? हा। हा? हा। जतरा आवच? ओतराच बोलो। ओतरा बोलेर प्रयत्न करणो। सावळ का मुजळा बोलत सेवानी, शिकविता धनी वेगळा से। बोलायवाळो चलायवाळो बाजू छे। हा, उच्च। हा। हाव नी। करतानी आपण जरी कतराई जरी के, हा, तो काई वेनी प्यारे भाइयो। करतानी सेवालाल महाराज दी शब्देर माई विनंती करा। हा। करतानी, हा। सेवा भाया रे कनाची गुरु। भाया रे कनाची गुरु। सेवा भाया रे कनाची गुरु। भाया रे कनाची गुरु। गुलसिंग चंदू जाधव, राहणार मंगीलाल तांडा, ए प्रेमी सामती 51 रुपया सप्रेम भेट। और साथोसाथ गंगाराम नंदू राठोड मोखंडी, ये दादा सामती 21 रुपया सप्रेम भेट। तरी धन्यवाद। सेवा भाया रे गणना रे, गेला रे, गेला रे, हे भाया रे, गणना रे, गेला रे, गेला रे। भीमार घर भाया जनम रे लीधो। बोल, बोल। समाज सारू सेवा वाया कोनी कीधो। आजो रे। तारासिंग राठोड नंदपाड, ए बापूर भांजो, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। वा, वा। तरी धन्यवाद। दंदन। धन्यवाद प्यारे भाइयो। दंदन फरतो रेस। काय? हा। हा, हा। काय को भिया? दंदन फरतो रेस मग। म्हणजे? हाव नी, ओन आंगड्याच केमेले, जतलगू खिसेम पिसा रच, ओतलगू देव रच। पिसा पिसा काय के रे? खिसो गरम तो देव धरम। बापडी फुटो नरमो करच नी पच ठाले पाले जाय तो। कसे? भोळो सोळो मुंडो करच, गोतो नी कच, बकरान कुण चराव कच। उदे। हाव नी? घर बकरा संभाळ री, ओलडी पाळन ताणी खेतेन जारी तो निंदा काढ री। अरे हाय नुज रे। हा, ऊच केरो नी बजाय। काले तो परमेदार दी तीन दन सारको। हा। आज के लाग मार घरे वा। हा, के लाग। जारोच, जारोची। जायरो रेणो। हा। जायरो रेणो। रेणो। घर, घर कुण संभाळ? घर ढोर छ। हा। छेळी छ। छेळी छ। सचार कुण संभाळ? याडी बाप कुण संभाळ? वो भी वेगळी दिवस आहे अब। बळद कुण संभाळ? हाव, तार गावडी कुण संभाळ? मको याडी। हाव, काही मत कर कला। बाई। हाव। तू काही मत संभाळ। हा, गावडी मत संभाळू। तू गावडी संभाळ मत। हा, काही मत संभाळ। मार याडी बापेन संभाळ मत। हाव, फक्त तार थुतलडो संभाळ के लागो। वा। बाकी सेवा भाया रे, गणा रे, राजारी भाया नावे हे न लोडो। वा, वा। मारे बसे बरे मारो सेवा भाया बेडो। हरी आजो रे। भिया, औ। सेवा भाया, हा। आयो करताणी आपणे, हा? ई कळो। कळो, कळो। तो नंगरा देगो। हाव नी। डपडा देगो। हाव। हा? हाव नी। सेवा भायारच कृपा छे नी। हाव। सेवा भायारच कृपा छ। ई मंडप। हाव, ई मंडप आपण घाले। हाव नी। सेवा भाया थोडा यान घालोच। ई मंडप आपणेन मालम येतो कोनी? कोनी। हा। हाव। बंजारों का रहना रान में। आवस पूनम कान में। अन खाना पीना पान में। ढाकडार पान किंवा सागुनार पान। आपणेन काई कोनी मालम येतो। हाव। हा? हाव नी। सेवा भाया वाट वतागो। वतायो, वतायो। सेवा भाया मार्ग वतागो। वताय रे। आणि सेवा भाया मार्ग वतागो जेर वाटे पे जर आपण चाले। वा, वा। तो जरूर आपणेन भगवान एर गरज छेनी रे। संत वेर गरज छेनी रे। खाली मनख्या वेजावा रे। वा, वा, वा। खाली मनख्या वेजाव रे। वेजावा। हा। मनख्या वेन जन्मेम आये छा। हा। तो मनख्याच वेजावा। वा, वा। करतानी, हा। जगतगुरु सेवा भाया। हा। अरे आपणेन शिकागो। हा। कलीर माई कलड़ो चल जाय, मायन बेटा भारी वेजाय। वेजाय, वेजाय। हनु केगो। केगो रे। आज वेगो। वेगो, वेगो। आज वेगो रे। वेगो प्यारे भाइयो। हा वे। करतानी, हा। सेवा भाया रे। आजो सेवा भाया, आजो न सबेन। तारे ढोल धारे भाया, देख कसा बेन। बोले। अरगुली आजो रे। सेवा भाया केगो। हा बा। कसाब को गया बेचना नहीं। औरत को बाजार भेजना नहीं। आपण हात वर्ष वेईनी महाराज। नाशिक शंकर आडे, ए बापूर भांजो, ओर सामती 101 रुपया सप्रेम भेट। कैलास जाधव। कार्तिक कैलास जाधव, ओर वरती 51 रुपया सप्रेम भेट, तरी धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। हा भाई। करतानी जगद्गुरु सेवा भायान विनंती कीदे, काय? दी शब्देर माई भजनेन सुरुवात करा। खिसेम घाली तो काय? हा? 200 नोट दिने, खिसेम न घाली तुमको। मग खिसेम घाले वाला चाहिए। हा? हा, हा। हाव नी। आज बापू चले गो? हा, एवढी ती आवगी रे। मग ओवडीच मग। काय पिसा पिसा करायची तू? हा। वा, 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 वा। हा? मस्तच, मस्तच। भिया? हो। करतानी? हा भाई। आज बापू चले गो। चले गो। इंदल महाराज को। को। याडीर दी पग। हा, बापेर आणि बापेर दी पग। दी पग। हा भाई। ये चार धाम आपणे घरेम छ। छ, छ। चार धाम ये घरेम छ। कना, कते ताणू? अच्छा, वते ताणू। हा? अच्छा, वते ताणू छ। म्हणजे? म्हणजे काय म्हणजे? तार एवढी रो। म्हणजे ओपरेला आईच काय आज? म्हणजे? चाले धाणू दनकान। ओमा छनी। कोण केरो तर मन कोनी केरो। खिसेम घालेची वटान मन केची काय, वन कनी? याडी आणि बाप चार धाम छ। हा वा। हा। छ, छ। 9 महिना 9 दन पेटेम घालियो। हा। हा। ई कतरा दनेर विचार एक वेळा। कतरा दनेर तू? वन कोनी केरो, म तोन केरो छू। 7 महिना। सुमनबाई सुधाकर राठोड, ए बापूर नानकी बेटी, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। हा। तानाजी वाघाजी चव्हाण, ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट। तरी धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। वा, वा। करतानी साधू संत केना के नमिला गणपती माऊली सारजा था गुरु राजा। दंडवत। ओम नमो जी विश्व चालका, जगत वंदे ब्रह्मांड नायका। नायक। एक आसुनी अनेक भाससी ईश्वर नाटक रचाय रे। रचावया। हा वा। करतानी चार वेद माने, हा। चार वेद माने हम भी माने। याडी बापेरो वाया कीदो छोरा गारे। चार वेद माने तोने हम भी मानिया, याडी बापेरो वाया कीदो छोरा गानिया। याडी बापेरो वाया कीदो छोरा गारे। अविनाशी देख भलो ईश्वर। वा, वा। धवनी जलायो वो तो सोमना मेरे। रुणिया जो तोन पेलो परतम। या याडी बापेरो वाया कीदो छोरा गानिया। ए बापेरो वाया कीदो छोरा गारे। चार वेद माने। हम भी मानिया। हम भी मानिया। हाव। आणि याडी बापेरो वाया कीदो छोरा गनिया। मग मार मनेती कोनी केरो। चोटीन छान गाठ बांध मेलो छी का? म्हणजे? हाऊच। चोटीन छान बांधलेस। खाळ्या कंस वोकळन खाळ्या माईन धासिये लोक। रोहिदास श्रावण चव्हाण, 21 रुपया सप्रेम भेट। सरलाबाई बळीराम पलसी, एर सामती 20 रुपया सप्रेम भेट। कमलाबाई राणापूर, 50 रुपया सप्रेम भेट। तरी धन्यवाद। राठोड मत कर। शारदाबाई बळीराम। शारदाबाई बळीराम जाधव, ये हमार फुफी सामती 51 रुपया सप्रेम भेट। तरी धन्यवाद। 1 मिनिट ही रे तो बंद कर दाता, टेंशन मत। करतानी प्यारे भाइयो। हा भाई। ओ गणपती बिना आपणेन मार्ग मळेनी। मळेनी, मळेनी। करतानी हमार हा। मोतीलाल महाराज को। को। कृष्ण भगवान। हा। बोटी खादो। खादो, खादो। कृष्ण भगवान बोटी खादो। वो तो भूल गो काई केरो तोने। कसे? हा। कृष्ण भगवान बोटी खादो। खादो, खादो। आणि खालदे वो डिग्री आहे धर्मराजा कन डिग्री आहे। चले गए धर्मराजा कन। आणि धर्मराजान के लागो अर्जुन। आवडा छोटा मार भगवान, आपण भगवान केरे चाकला। येन दाडी आपण धोका। हा वा। हा? दाडी येर पूजा करा नी बोटी खालदो। ई खालदो के लागो। पण धर्मराजा मानो कोनी। मानो कोनी? हा, वो तो सत्यवादी रे। वाह। हा, के लागो? काई? तम बोटी जर खादो एक लागो तो उलटी नाकन दिसाळो के लागो। वाह। आणि कृष्ण भगवान अर्जुन उलटी नाके। नाके। उलटी नाके। कृष्ण भगवान बोटी खादो ढेर। हा, हा। पण दूध निकळे लागो। वाह। अर्जुन दूध खादो, पण बोटी निकळे लागो। ओ भगवानेर माया कळच काय? कळेनी। ओ भगवान, हा। राई रो पर्वत करच। पर्वत राई करच। वाह। ई माटी छ। हा। पण एक बाई आज हुशार येती हमार ढाल्या डबडा बजाव। एक बाई, ओर माटीन केलाक, माटीन केलाक। म बोलू काई थासो। म्हणजे? मन ऊच बात को तम। ओर माटी छू ढाल्या फिल्या जर के, बचन रो केरो छू तमेन आते त्यांग। सारी जगेम ढाल्या करन तमारो सत्यानाश वे जा तमारो। पण एक तार सरी, म्हणजे हा भाई। तू बुद्धिमान छी बा। जो बुद्धिमान बाई येती, बाई ओर माटीन रेन केलाक। काय रे? मन खाणो पिणो हरदारूच खाणो पिणो लाद, खाणो पिणो। लहो दे। मन खाणो पिणो लाद रे। ए, ए। वा, वा। मन खाणो पिणो लाद रे, हुसी साहेबा। मन हा, वा। रामदास सकाराम जाधव, ए बापूर मोटो बेटा, ओर सामती हमार ढाल्यान 51 रुपया सप्रेम भेट, तरी धन्यवाद, धन्यवाद। करतानी प्यारे भाइयो, बलिराम रामसिंग टीचर, विरेगाम तांडा, ओ टीचरे सामती 51 रुपया सप्रेम भेट, तरी धन्यवाद, धन्यवाद। अब ओळखो म। ओळख लिदो आप। हाव। करतानी प्यारे भाइयो, ओळखनच रे। बाई केलाग माटीन। हाव। खाणो पिणो लाद रे मारो। हा, हुशी साहेबा। म बाटी खावनी, म कोलिया खावनी, हाव। म धूड खावनी, काई? म दाळ खावनी। बुमला खो पचे। काई खायनी तो सोफा सेट उतकाडीन ना चुचुच करेरो। हाव नी। हाव। ऊ केलाग, हाव। मन मास चावच, मास। चावच। मास केरो? हा। हाणीरो चायनी। हा, हा। बायलरेरो चायनी, हा, हा। बकरारो चायनी। असे ती सोफा पोटरी लेलेनी पचे। गलथट पोटी बडबड छापून खायरो। हा। हाव नी। मास? हा बाय। मन आसो लाद। अत्याई मेगो आपणो प्यारे भाइयो। हा, बस। आजो, आजो रे भाया बोराधी। आजो रे सेवा भाया, भाया रे बरमाचारे, वजायो एक तारे आहे। आजो, आजो रे जेठा उमरी।